नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे पीरो वसण में ख़बर ॾींदा हलूं त पीरो वसण शहर में अॼु 8 ॾींहं बि बुख हड़ताल कैंप जारी है। बुख हड़ताल कैंप के दौरान गुलाम अब्बास मजीदाणो बेहोश थी वियो, जंहिंजे लाइ फौरी तौर ते डॉक्टर घुराए ड्रिप लगाई हुई। हितां जे आबादगारनि जा नारा पानी नाहे छो भला, करबला करबला। हिते जे आबादगारनि जो चवण है त करबला में इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो पानी ते यज़ीद बंद कयो। छा अॼु जे दौर में अली बहरवाह जी पुछड़ी के पानी ॾियण वारा छा यज़ीद बणिजी विया आहिनि? हितां जे आबादगारनि जो चवण है त जेसीं ताईं अली बहरवाह जी पुछड़ी ताईं पानी न पहुचंदो तेसीं ताईं असां बुख हड़ताल के जारी रखंदासीं। हितां जे आबादगारनि साफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो है त हाजी गुलाम रसूल, आमिर ज़वार, गुलाम कंबर चांडियो, अली गुहर ॾीपर ऐं ॿिया आबादगार मीडिया आॾो रोईंदे चयो त असां ग़रीब आवाम जो ॾोह कहिड़ो आहे। असांखे पाणी जहिड़ी नेमत खां महरूम कयो वञे थो। ख़ुदा रा असांजे बचनि ते रहम कयो वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।